बड़े दूर दूर से हम लोग आने हैं इधर देखने के लिए ये सब नज़ारे। हमें इतना नहीं मिलते शहर में। ये वादियाँ कहाँ से, ये पहाड़े, ये पौधे हमारे शहर में तो नहीं मिलते। ये आप लोग सही कह रहे हो। हमारे शहर में तो सेब चारों तरफ घर ही घर है। पॉल्यूशन ही पॉल्यूशन मिलेंगे। नॉट एंड नेचुरल। नेचुरल का अलग ही मज़ा है। घर से निकलने का, सुबह सुबह भागने का, ये सब अलग ही मज़ा है।